6 बज गए अभी तक। उठो बेटा, उठो। बेटा, उठो। उठो बेटा, सुबह हो गई। अब आंखें को खोलो, खोलो, आंखें को खोलो। और बाहर में पानी है, जाकर टट्टी कर लो और पिछवाड़ा को घस के धो लो। हाँ मम्मी, आराम से। जल्दी जाओ ना बेटे। स्कूल नहीं जाना है क्या? इतने टाइम से सो रहे हो? जाऊंगा, जाऊंगा। मैं पान वाला बाबू, मैं पान वाला बाबू। टट्टी कर लिए बेटे? हाँ, कर लिया हूँ। ठीक है, तो खा लो। कैसी बात कर रही हो मम्मी? नाश्ता बनाए, उसे बोल रहा हूँ बेटे। हाँ। टट्टी को नहीं खाना। अभी ले सुते हैं, 12 बज गए, भरवाई तो अभी ले सुते सुते। मैं जावा था बूता जाके, 12 बज गए, अभी सुते हैं। 1 रुपया कमाना न खोले। No, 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 no. कोला कोला निंदे। अरे कमल ना काट दे। हाँ, हाँ। बिल्कुल सही, पूरा समझ नहीं आता। हाँ, दादा, बात है। पापा। क्या है बेटा? मेरे को 100 रुपए पैसे चाहिए थे। 100 क्या बेटा, तू 200 रुपए ले जा। अरे सुन तो, उसको 200 रुपए मत देना। क्यों मम्मी? मैं तो ये बोल रहा था कि 200 को जाए, इसको फोन पे में 1000 रुपए कर दो। वाह। 200 रुपए में तो सिर्फ चिप्स ही खाता जा। 1000 रुपए में तो मेरा thank you mummy. तेरे लिए तो कर। हो गया बेटा। हाँ, thanks पापा। बाबू। का रे? 50 रुपया पैसा चाहिए। 50 क्या बेटा, 100 ले जा, 500 ले जा, तोर दाई गहना को सब ले जा। खेत तो नाम कर, घरो ले जा, अउ गाड़ी ले तू ले जा। सारा ये 50 पूरी पाता। मैं हूँ पीता, सुन लो सेनोरिता, अपनी मर्जी से। हे भगवान, आज तू पी कर आया है, हरामखोर। छोड़ो ना चिंटू की मम्मी, थोड़ा बहुत पीकर आ गया होगा उसके दोस्त के साथ, उसमें क्या है? बच गया साला। हाय रे मोर मउहा के दारू, कोने कथे खराब रे, कल भी लाजवाब रे, आज भी लाजवाब रे, कल भी लाजवाब रे, आज भी लाजवाब रे। तोरेच रंग मा मोला रंगा के बना दे हे मतवार। साला, तू तो बड़ा चाहा पी के आया। ए, चिंटू के दादा, अरे भड़वा तो बड़ा चावा देख के टुरा कथा तक भी क्या है भाई? No, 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 no.